মানে বেশি দিন মাখা একা আগে মাখা তিনি মুঙ্গিয়া কামি বাজার হর প্রায় 11টার দিকে মুঙ্গিয়া পিএসনি এসআই চন্দ্র দেববর্মা থানানি উসি ইন্দ্র মানে থানানি উসি দ্রৌপদী 71 ব্যাটালিয়ননি অ্যাসিস্ট্যান্ট কমান্ডেন্ট বীরেন্দ্র কুমার স্যার বড় মুঙ্গিয়া কামি বাজার নাইট ভেহিকল ছুটি করে কমন आपको कैसा गाड़ी 6 चाका गाड़ी नंबर का AS02E 9503 और गाड़ी न चेक खायखों सिद्धि कराम मन जाना तो संगे आन खबर था आं खायखा गाड़ी थाना तो वही चेक खायखा टोटाल 350 केजी ग्राम गांजा लगे नों ड्राइवर ड्राइवर बनलो एरेस्ट खायखा ड्राइवर निगुमका उमेश रॉय वो बिहार में एक रक्षा के बाबू विश्वास के आसाम बरफ में जो एरेस्ट खायखा ताबू थाना मार्केट वैल्यू प्राय 17.5 लाख टाका बजागाने बेनि थाना गाड़ी सार अब उनके जेबो रनो प्राथमिक से साइमन के जे आउटला बाईपास में बिहार थाना बारे में